आप सुन रहे हैं शिवानी फिल्म्स की धमाकेदार प्रस्तुति। डीजे ओम शंकर परसा खरभिंडा। छोरी के करा संग खेला तू हो खेल गे, छोरी के करा संग खेला तू हो खेल गे, तोरा लोहंगे से गिरो या बतेल के। हमरा संग चल लेना देल गे, तोरा लोहंगे से गिरो या बतेल के। डीजे ओम शंकर परसा खरभिंडा। कते दिन रखल एकरा समाइर, छोरा सबके परब गे कते दिन गाइर। कते दिन रखल एकरा समाइर, छोरा सबके परब गे कते दिन गाइर। तोरा टेंशन है तो एगो मेन गे, तोरा टेंशन है तो एगो मेन गे, तोरा लोहंगे से गिरो या बतेल गे। डीजे ओम शंकर परसा खरभिंडा। तो विकास तोरा बात कर यकीन गे, राइटर दिल उसके चिया पसीन गया। तो विकास तोरा बात कर यकीन गे, राइटर दिल उसके चिया पसीन गया। तोरा टेंशन है तो एगो मेन गे, तोरा टेंशन है तो एगो मेन गे, तोरा लोहंगे से गिरो या बतेल गे। छोरी हमरा संगे चलल ना देन गे, तोरा लोहंगे से गिरो या बतेल गे।